बी ख़बर शामिल कंदासीं। मीरपुर साकरो मां खे अपडेट कंदासीं, जिथे पाणी की खोट ख़िलाफ़ आबादगारनि एहतजाजी मुज़ाहिरो कयो आहे। पाणी खोट बाबति खे अपडेट कयूं पिया। पाणी खोट ख़िलाफ़ आबादगारनि एहतजाजी मुज़ाहिरो कयो आहे। इन जा अपडेट्स मालूम कंदासीं। असां सां गॾु टेलीफोन लाइन ते मौजूद आहे ठटे मां KTN न्यूज़ जो रिपोर्टर महबूब बिरोही। जी महबूब बिरोही, एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो आहे पाणी खोट ख़िलाफ़ मीरपुर साकरो में, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी मानूर बिल्कुल ठटे जिले के साहिली पट्टी में खासतौर पर मीरपुर साकरो केटी बंदर खारो छाण घोड़ाबारी वारनि तालुकनि में पानी की खोट संगीन सूरत इख्तियार करे वरिती आहे। मुख़्तलिफ़ वाहन शाहर में पानी की फिरानी जेका मुतासिर पई थिए, उन पानी की खोट ख़िलाफ़ मीरपुर साकरो इलाइक़े में एहतिजाजनि ते लॻा आहिनि आबादगार। उनजो सब्र जो पैमानो लिबरेस थी वियो आहे। घारो ऐं मीरपुर साकरो में अॼु एहतिजाजी मुज़ाहिरा कया विया आहिनि। खासतौर ते मीरपुर साकरो में वॾे अंग में जेके आबादगार आहिनि, जंहिंमें रज़ा मोहम्मद बलोच, हकनवाल लाचारी, अलादिनो धनीबोज लाचारी, नबील लंदी रिंद ऐं ॿियनि जी अॻवानी में हिकु वॾो एहतिजाजी मुज़ाहिरो करे मीरपुर साकरो जे मेन चौक ते ॻाढ़ो ऐं कराची क़ौमी शाहरा ते धरणो आयो हुयो। काफ़ी देर ताईं एहतिजाज जारी रहियो ऐं अॻवाननि जो चवणो त साकरो ब्रांच मां निकिरंदड़ जेके वाह आहिनि, मुख़्तलिफ़ वाह ऐं शाख आहिनि, जिन में लद्या वाह, टंटाणी वाह, राज वाह, मल्क वाह, तोड़ो नाली, खारणो शाख, बुआरा नाली, जोर नाली, नायकी, पीर झाड़ू झाड़ियूं, गुलामुला, गोदी नाली ऐं ॿियनि वाहन ऐं शाखनि में उन 3 महीननि खां वठी पीअण जे पाणी लाइ बि माण्हू परेशान आहिनि। घराई जेके फसल आहिनि उहे मुतासिर थी रहिया आहिनि। फारियाल जी पोखी अञा ताईं शुरू न थी सघी आहे, पर हाणे पीअण जे पाणी लाइ बि साकरो वासी जेके साकरे इलाइक़े में पाणी जो बहिरान संगीन सूरत इख्तियार करे वरितो आहे। इहो साॻियो एहतियात जेको आहे इन क़िस्म जो घारे में बि ॾिसण वटां आयो आहे। साहिली पट्टी में ख़ासतौर ते साकरो ब्रांच मां निकिरंदड़ वाह शाख हुजनि या उड़ेरो ब्रांच मां निकिरंदड़ शाख हुजनि, उन्हनि में हिन वक़्तु वारी उॾामी रही आहे ऐं आबादगार सरापा एहतिजाज पढ़ियल आहिनि। जेतोणीकि ज़िले इंतिज़ामिया, DSP ऐं आपाशी खाते जा मदारनि ॻाल्हियूं करे आबादगारनि खे यकीन ॾियारी कराई आहे त पाणी। ठीकु आहे महबूब बिरोही, अपडेट करण लाइ अवां जी वॾी महिरबानी। घारो में बि साॻी सूरत हाल आहे। घारो में